सूबेदार गोठ में जगह ये छोकरी अगवा थी है तो इन्हें जे सिलसिले में छा कयो साईं सां कुछ शकी माण्हू गिरफ्तार कया आहिनि वधीक साईं जिन जेको हुकुम कनि बेडो ही छो गिरफ्तार किया थई जे साईं जिन हुकुम कनि त छॾे ॾियूं ॿियनि सभिनी मां हथ कढे न राजा खे गिरफ्तार कर पर साईं राजा खे कीअं गिरफ्तार कयूं राजा त बेडो ई आहे तुंहिंजे नज़र में हू बेडो ही आहे पर मुंहिंजे नज़र में हू ॾोही आहे हुन छोरे खे गिरफ्तार करे न छोकिरी जो केस हुनजे मथां मड़ जेको हुकुम साईं विझूंसि था काठ में मां बि हुई थो चाहियां पूरी देर कई आहे भया तो हुती मुमल सां गॾु ख़ैर कयूं सां इंतज़ार भया तो सताइण थी चाहे ख़ैर ॾिसूंसि था अरे हाँ बाबे मरिया त चयो हो जेकॾहिं न फीणू कढबो त हिकिड़े मिंट में भूरी हुजे ॻाढ़ी कुंवार हुजे ठक जी कदमन में कंदी अॼु था अहिड़ो फीणू कढूं जो भूरी त छा पर भूरीअ जी माप जी ठक कंदी भूरी अच मुंहिंजी भूरी अच मुंहिंजी भूरी अच मुंहिंजी भूरी अच मुंहिंजी भूरी भूरी अच मुंहिंजी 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 भूरी मुंहिंजी भूरी मुंहिंजी भूरी अच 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 मुंहिंजी हाय अची वई आहे भूरी एॾी देर कबी आशा हाय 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 किथे हाय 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 अरे भूरी तोरी छोड़ी करे गा थी हाय अरे ले खन्ना लत हो जाई रतो तो मुझे इश्क जो तख्तो यूं धो करे छॾियो अरे आऊं आया मो जो ही तो भूरी दा इश्क करे अरे कुछ शर्म कर गोठ यूं न्याणियो मारू भेनरूं दियो न बराबर मुझे पुत्र कुछ ॾींहंनि खां पोइ इम्तिहान पास करे वापस पियो अचे तोरनि ॾींहंनि लाइ तोखे पासीरो रहणो पवंदो यारनि सां सिर लॻे आलम खाना असांजो अछूलो नज़र कोन ईंदो ऐं ॿियो त असांजे कारोबार में कंहिंखे इन ॻाल्हि जी ख़बर न हुजणु घुरिजे यारनि सां सिर लॻे रहीस तोखे तो ख़बर आहे त बहराम ख़ान पंहिंजे ज़बान जो केॾो पको आहे हीअ ज़बान कटिजी त सघे थी लेकिन पंहिंजे शारनि जे ख़िलाफ़ कॾहिं कान ॻाल्हाई ठीकु आहे बराबर हाणे तव्हां वञो कंपाउंड ते मां तव्हांखे वरी घुराए वठंदुसि यारनि सां सिर लॻे अड़े वरी कहिड़ो मसलो खणी खड़ो कयो अथई साईं सुहिणो चवंदो सच कावड़ लॻेव त भले लॻेव जेका साईं ज़मीन तव्हां रिछ ऐं कुते जी वेढ़ लाइ सोची आहे उहा साईं कान थी मिलेव अड़े कंहिंजा ॾींहं पूरा थियनि जेको हाकिम ख़ान खे ज़मीन नथो ॾे साईं उहो ॿियो केर बि न इहो आलम ख़ान आलम ख़ान अड़े आलम ख़ान केरु थींदो आहे असांखे ज़मीन न ॾियण वारो या ज़मीन असांजी आहे
आलम या ज़मीन असांजी आहे। आलम खान जेकॾहिं इन ज़मीन जे ॿिनि एकड़नि ॾांहुं जंहिं बि क़दम वधायो त उनजो मां टंगू भई छॾींदुसि। जेकॾहिं अॼु मुंहिंजे तॾे ते न हुजी हा त पोइ तुंहिंजे मुंहिंजे पाणी जी ख़बर पइजी वञे हा। थधो थी ॻाल्हाए आलम खान। हिन ज़मीन ते सालनि खां रिछई कुते जी बचत थींदी आई आहे। तोखे अड़ी करण जी कहिड़ी ज़रूरत पई? मां हिननि शौक़नि जे लाइ इहा ज़मीन कोन ॾींदुसि हाकम। इन जो मतिलब त तूं मेले में फशरी करण थो चाहीं? न न न कॾहिं बि न। ही मेला मलाखड़ा असांजी सिंध जी सकाफ़त आहिनि। तूं मेलो त लॻाए सघींदो पर इहा ज़मीन कॾहिं कोन ॾींदुसि। आलम खान ॻाल्हि ॿुध, ज़मीन तां तोखे हथ खणणा पवंदा पर रुॻो मेलो गुज़रण थी। ही मुंहिंजी ॾाढ़ी आहे तोसां घटि कोन थी। मां चवंदो हितां निकिरी वञ। जेको तोखे करिणो आहे वञ कजां। तर मुंहिंजा खिन जॻह मूंसां मुक़ाबिलो कंदे हल। वाह जो मुक़ाबिलो थींदो पर ॿुध, जंहिं बि मुक़ाबिलो हारायो उनखे गले ते विहारे कारो मुंहुं करे सॼे ॻोठ में चकर हणावो। कचहरी की हूंदा फिर हिन में हवा नहीं ख़बर हुन कुमेत बछेरे जो उनजो छा हाल आहे? साईं दाणो खपे साईं। अरे त पोइ गोदाम मां बाजरी जी बोरी खणाए वञ न। हाँ सर साईं बिल्कुलु। हाँ बाबा तव्हां ख़ुशि आहियो? ला महिरबानी। तूं ॿुधाए दादा ख़ुशि आहीं? ॿियो छा हाल आहे साईं? ख़ुशि आहियो तव्हां? दुआ तव्हांजी। वालेकुम सलाम। छा हाल आहे जानी? ख़ुशि आहियां चङो भलो सभु ख़ैर? फर्स्ट क्लास बाबा। तूं मूंखे फोन करी त मां गाॾी मोकिले ॾियां। बस बाबा इन जो टाइम न मिलियो। जीअं इम्तिहान ख़त्म थिया हलियो आयुसि। चऊं तव्हां हाणे फ्रेश थियो त पोइ पाण कचहरी कयूं था। ठीकु आहे। ठीकु आहे। बेस्ट ऑफ लक। थैंक यू। ओके। अॼु वरी तूफ़ान ईंदो। अॼु वरी कंहिं ग़रीब जे आस्थाने ते विझ कड़कंदी। अॼु वरी कुंदर कुसंदा। तबाही थींदी, बर्बादी थींदी। वरी कंहिं ग़रीब जी इज़त लुटबी, कंहिं कुआर जी इज़त लुटबी। ऐं मुंहिंजा मालिक, ऐं मुंहिंजा मौला, असांजी कॾहिं हिननि ज़ालिमनि मां असां ग़रीबनि जी इज़त मरण दे ने पोड़े के वो छा करे इते तो निलायाशी याशी बंगला ही घर ही गाड़ियों मां तू जो ही आया मुझे नहीं जरूरत ना है। तो के जल्दी जा के नहीं आ। वाह बाबा वाह। अॻे अवां जूं ॻाल्हियूं कननि सां ॿुधंदा हुआसीं पर अॼु त अखियुनि सां ॾिसी वरितो अथमि। ॾिस जानी किथे ईअं न थिए त हमेशह लाइ तुंहिंजो ऐं मुंहिंजो वास्तो ख़तमु न थी वञे। मां चवां थो निकिरी वञे था। वास्तो? कहिड़ो वास्तो? हिकु ज़ालिम ज़मींदार ऐं बेरहम वॾेरे सां मुंहिंजो कहिड़ो वास्तो थी सघे थो? जंहिंखे धरतीअ जे लॼुनि जी इज़त जी ख़बर न आहे, जेको ॻोठ जे न्याणियुनि ते मेरी नज़र रखे थो, उन सां भला मुंहिंजो कहिड़ो वास्तो थी सघे थो? आलम खान, मूंखे त अॼु ख़बर पई आहे त तूं केॾो ज़ालिम ऐं ॾाढी क़िस्म जो माण्हू आहीं।
तू मूंखे ज़ालिम थो चवीं? 2 ख़रबारा छा पढ़ी आयो आहीं त उॾामण जी कोशिश थो करीं? तू कम कुवत माण्हू आहीं, एतिरी हाम न हण मुंहिंजे साम्हूं, निकिरी वञी था। पर पोइ बि एतिरी सघ हथम जो हिन न्याणीअ जी इज़त ऐं हिन जे पोतीअ जी पासबानी करे सघां। ऐं ज़ालिम इंसान, थोरो ख़ुदगर्ज़ीअ जो पर्दो हटाए हिन मिसकीन ऐं लाचार जेका तुंहिंजे धीउ मिसल आहे हिन ते शफ़क़त जो हथ त फेरे ॾिस। हिन जी चादर लाहण जे बजाय हिन ते इज़त भरी अजरक त ओढे ॾिस। मूंखे कसम आहे हिन जे मज़लूमियत जो, हिन में तोखे पंहिंजी न्याणी नज़र ईंदी, हिन में धीउ नज़र ईंदी तोखे। बस कर जालिम पुत्र, खुदा के वास्ते बस कर। किथे किथे मुझे सीनों दर्द में फाटी न पाए। अज तो मुझे अंदर जे इंसान के जागायो आहे जानी, मुझे ज़मीर के जिंदा कयो आहे तो पुत्र, मूंखे माफ़ी। अज खां पोइ हिन ॻोठ जी हर न्याणी मुंहिंजी न्याणी आहे। तूं मूंखे माफ़ कर, माफ़ कर जानी पुट, तूं हिनखे घर छॾ पुट। अच मोमन, हल त हलो।